नमस्कार दोस्तों, आपका स्वागत है आपका अपने YouTube channel achievers online coaching में। दोस्तों, आज हम लोग नागपुरी साहित्य बनकेवड़ा भाग 1 का गद्य भाग पढ़ने वाले हैं। दोस्तों, आज हम इस वीडियो में प्रफुल्ल कुमार राय द्वारा लिखित बहुत ही अच्छा कहानी त्रिफला के बारे में जानेंगे। तो दोस्तों, वीडियो को अंत तक जरूर देखेगा और वीडियो शुरू करने से पहले आपको मैं एक बात फिर कहूँगा, आप अभी तक इस YouTube channel को सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज़ सब्सक्राइब कर लें और वीडियो अच्छा लगे तो अपने दोस्तों को इस वीडियो को शेयर जरूर करें। तो चलिए दोस्तों, अब हम लोग शुरू करते हैं त्रिफला कहानी। थोड़े दिन से मिस्टर खुदीराम, कहेक माने खुदीराम घोषाल, चाहे तो खुदी बाबू के मिस टांडेवाल कर याद हो जाएला। याद भर एकला नी होवेला, खामोखा आइए जाएला और बड़ा सासैत उनकर कर्जा में देवेला। कखनो कखनो तो दफ्तर कर फाइल कर बीचे में, जे बेरा उ काम में मशगूल रहेना, भुलाल रहेना, एकदम विभोर, का जानी का तर जे होवेला और काले होवेला कि अचका टांडेवाल कर याद इतना जोर से झपटा मार देवेला कि बेचरंगा खुदी बाबू अकबकाय जाए ना। ऐसन बुझाएला जैसे कोनो झन जबरई सब भीड़ के ठेल ढकेल के अपने आगू मागू हो जाएला। सेहे तेर उकर याद और बगरा दरकारी बात मन, समस्या मन के ठाइप के ऊपरे ऊपरे पसैर के नजर और मन में उनकर भरखैरे पैठ जाएला और तले उनकर मन उनके बेगर कोनो नोटिस देले टांडेवाल बटे खींचले चल जाएला। टांडेवाल उकर गतर काया, आँख, ठेहुना, कान, नाक और आठों अंग कर सुंदर से सुंदर कल्पना में उ बोहाय जाए ना, बोहाय जाएला उनकर मन और प्राण। ढेरे बेरा इसने टांडेवाल के लेके काही जाही बेस बेकार बात मन के सोचेक बुझेक में सिराय जाएला। तब उ लखे पारैना कि फिर ई खराब ख्याल कैसे उनकर मन में घूरे लागलक। मने मन उ खिसायना, कैरायना बगरा, मुदा का करो, मन से लाचार और बेबस तैर कखनो हो जाए ना। अनठेकान और बेहिसाब से बेअंदाज परेशानी और हलकाइन तैर उनके लाग जाएला। तले सामने गिलास कर पानी के चुपचाप पिए छोड़ के दोसर कोनो उपाय नी रहेला। उकरे घोंट लेके कोनो तैर मन के सुसुस्त करे ना, थिराय ना। भीतरे भीतरे उनके आपन ऊपरे खीसो लागेला, चिड़चिड़ाए ना। उ फौरन ई चाहत के उ जे टांडेवाल कर ख्याल या कि और बात कर कल्पना के एकदम नोच के एक झटका में फेंक देवे, उसने करेक नी पारवे। बचकन और का तेर ओहे सब बात में किंदरत रहेला। बुझाएला जैसे को भितमाछी एक बारगी सेट के चेपचेपाल लटक जाए है। उनकर मन प्राण में कोनो जोंक जैसन चिपकेला। सेहे तेर खिसे एक बारगी उनकर जीव पितपिताए जाएला और बुझाएला अगर उकर ख्याल मने कोनो जीवगर चीज रहतक तो अवश्य के उ खून कर देतक, उके चित पटक के और सुपट छाती में छुरा भोंक देतक। इतना होवत के कखनो कखनो टांडेवाल के लेके कतई कतई बात मन में सोचते कितना सुंदर उनके लागेला, जैसे कोनो सुंदर निर्मल धार में डोंगा ऊपरे करमे करमे सेलात है। धीरे धीरे अब ऐसन हो जात है कि बाबू खुदीराम कखनो कखनो आपन से बाचल बेरा घड़ी में उ मिस टांडेवाल कर सुंदर ख्याल के खूबे लंबा चौड़ा कर के देखत है लाग जाए ना। जदियो से हो बेरा उनके कोनो जगन बुझाएला कि ईसन में कोनो जगन कोनो दोष उनकर से होते रहे। ईसन लागेला शरबत कर पानी एक बारगी गदला हो गेलक, जेकर घोंट के अपने जैसन सुन के उ लीलत हैं। कखनो जब वो अपन दफ्तर से घर घूरे लागे ना, से बेरा या तो घर आए के क्वार्टर कर झरोखा या जंगला बट से खेल कूद में लागल छुआ के देखत हैं तो उनकर मन मिस टांडेवाल, उकर मोटाई, जानदार लंबा लंबा गोड़ हाथ, उकर तनाव और काही जाही हिने हुने चक्कर मारत रहेला। उकर बाद जब एक एक कर के तरिगन। उगेला और सांझ कर बेरा राइत होय जाला तो और इंद्रधनुष रंग में उनकर मन भुलाय जायला। एहे सब में भुलाल बेचरंगा आपन जम्फर तैर जे गंजी है सेकर धोती से बीड़ी और सलई निकलाय के कखन नि कखन सलगाय लेवेना और धीरे धीरे बीड़ी के पियेना। एक ठो बीड़ी में अंदाजन 3-4 ठो तैर सलई कर कांटी खर्चा हो जाएला। एक हाथे चाहे तो अपन केस उड़ल चंदला चांदी के खोजवाए चाहे धीरे धीरे हाड़ निकलल छाती जेकर से सौंसे केस उजरल हो जाहे सेके सहाराय ना हाथ भुलाय ना। इ सब बात में मिस टांडेवाल कर क्वार्टर जे 2-3 क्वार्टर कर बादेहे है काम करेला बगरा और सोचेना उ एकले रहेला, का का करेला, कइसे खाएला, कइसे सुतेला। बगरा दूर तक सोचते उनकर जीव अकबकाएला। उनके लागेला कहों बगरा सोचल से औरो कोनो ना होय जाए, कहीं कर्जा ना पनियाय जाए उनकर। उनके और कोनो बात नी बुझाए से नहीं, उनके आपन जनाना सरमी कर याद होवेला जे उनके एकला छोड़ के परलोक गमन कर जाहे। उनकर वास्ते उनके दुखो है मुदा का करो, आपन मन के बुझाए लेवेना। अगर केकरो याद आइए जाए तो उनकर का बस। से दिन जब दुपहरिया बेरा ऑफिस में मिस टांडेवाल टाइप मशीन जगन से उठ के आपन ब्लाउज कर भीतरे से रुमाल निकलाय के आपन चेहरा मोहरा के धीरे धीरे पोंछलक और उनकर माने खुदी बाबू कर नजका आय के और फाइल राख के एक हाथे घेंचा जगन जाकेट के उठाए के गरम कर चलते अपने हे आपन गतर के फूकलक तो खुदीराम एक बारगी अकबकाय गेलक और आँख फाड़ के ओकर आमने सामने देखे लागलक। बुझालक ओकर गतर के उ देखिए लेले एक तैर से। उनकर मन का तैर उके एकदमे नजका से देखे तेहे अकबकाय गेलक। थोड़ेक दिन आगे खुदीराम टांडेवाल के एक ठो किरानी छोड़ा से एक ठो होटल में टिफिन में ढुके देख रहे। कई दिन से टांडेवाल के लेके काही जाही रंगदार बात मने उनके सुनाए रहे। उनकर उम्रे का दोसर बड़ा बाबू जेकर नाव श्रीवास्तव रहे, कहो उनकर से कही रहे कि आपन चश्मा के टेबुल में राख के, अरे भाई, अब तो तोरे पारी है। रौरे नजका घेंचा के लंबा कर के कनखियाय के चुटकी फोड़ते कही रहे, तनी सन कोशिश कर, तोर ई उम्रो में रंग हो जाई और वो हर किस्म कर कामिनी सुख मिल जाई। बोखा मुंह से जेकर कई ठो दांत टूट जाए रहे, हंस रहे। खुदीराम जैसे बात के बुझियो के नहीं बुझ रहे तले उ तनी अंदाज कर के टांडेवाल कर बात है के ई अंदाज से ही हंस रहे। आज उ बेचारा ख्याल में उलझाल रहे और सवाल रहे चाह पियले टांडेवाल हियाँ जाबे कि नहीं जाबे। मिस टांडेवाल अजबे गतर हाथ हरकत कर के उनके अपन क्वार्टर में चाह पिए कर न्योता दे रहे। सेहे बेरा से उनकर हाड़ मास में एक बरने कर सकत भाव कर जाइन कहाँ से झर जाए रहे और मन ऐसते चंचल। उ तस्फियो जांचेक में ढेर बेरा जैसे बीत गेलक तैर खुदी बाबू कर जीव में बुझालक आखिरकार जैसे कोनो चीज उनके झकझोर देलक और उनकर गतर कर पिंजरा के उठ निकले के ले लाचार कर देलक। उ एके झटका में उठ गेलक, भीतरे जाय के कुला कलाली करलक और अपन चंदला मोड़ कर हिने हुने जे तनी मनी केस रहे सेके चिरलाए झारलाए पाटी फाड़लाए चटी पिंध के चलिए दिलाए। उनके बुझात रहे कि जैसे हजारों आँख उनके देखत है। घड़ी घड़ी हिने हुने देखते उ मिस टांडेवाल कर क्वार्टर तक चलिए आलें और दूर दूर में जे बिजली बाती टिमटिमात रहे से मन उनके ढेर नजका बुझाए और माने बुझाए कि वो अंधेरे में रहते होले बेस। एहे सब कर माझे उ क्वार्टर कर दूरा के खटखटालें। उनकर सांस भाथी लखे चलत रहे, पसेनाव छूटत रहे और का तेर टंगरी मन में कपकपी होवत रहे। भीतरे से आवाज आलक, कौन टांडेवाल कर बोली से। नैचका कर जंगला में खुदी बाबू भीतरे बटे देखलें, तनिक कम देखे पारलें। कोनो तैर खुदीराम कहे पारलें, मोय हे को ओ सॉरी घोषाल साहेब, कहते मिस टांडेवाल दूरा छोड़लक। दांत से उ सामने कर लुगा के चाबले रहे। भीतरे आऊ कहते उ अगुआलक भीतरे बटे। टांडेवाल कर पीठ उघराए रहे एक बरन से और उके चिकन जेके खुदी बाबू नजर गड़ाए के देखलें और उनके लागलक कि उ तनी सहराए लेलें उके। रौरे कटिक बैठू, मोय चाह ले भीतरे कहि आवत हों, कहते टांडेवाल भीतरे किचन बटे चइल गेलक। अरे छोड़ू, मोय कोनो पराया थोड़े हेको, बहुत लजाए के और लिजलिजा हँसी हाँसते खुदी बाबू कहलें। मोय तो रौरे के बोलाए रहों मुदा विश्वास नी रहे कि रौरे आवब, कहते टांडेवाल एक खूट के दबाए के हाँसलक। ई कइसे होतक कि तोय न्योता दे और हाम नी आती, हाँसतेहे कोनो तैर खुदी बाबू कहलें। तले कुछ सोंइच के फिर मोय तो एकले आहों, कहते बात के पुरालें। टांडेवाल भीतरे बटे गेलक। खुदी बाबू हिने हुने देखे लागलें। ई सब माझे उनकर मन में और कुछ रहे और उ आपन मन में जे और कुछ रहे से बात जइसे तनी नैचकाए जातक, इकरे धुन में रहें। मिस टांडेवाल घुरलक और एकदम बेझिझक बेधड़क उनकरे नैचका सोफा में बैठलक और आब खुदी बाबू उकर काया गतर के, उकर उतार चढ़ाव के एक बारगी एकदम नैचका से देखत रहें। उकर सांस कर धमक एक संगेहे उकर एक नक्शा रहे जे उकर गतर कर सनमुख अंग के उठात और गिरात रहे, कोनो हलफा तैर समुतल और समथर गति से। मिस टांडेवाल तनी पसरिये के ओठंग के पुछलक, ओ तो रौरे एकला रहिला? अब साइत बात लकीर में आवत रहे, इसन खुदी बाबू के बुझालक और लकीर में आवत का रहे, आइए गेलक। एक ठो लंबा सांस लेते कहलें, एहे तो दुख है, एकला एकला निसंग जिनगी मोके लील देई। तले तोय? तो टांडेवाल उसने हाँसते कहलक, मोर बात के छोड़ू, मैं एकला भी आहों और एकला नखों भी। खुदी बाबू के बुझालक जैसे बात साफ रहे। बुझालक मैदान जैसे बिल्कुल खाली है और उ कूदे पारबे अहडंड और निर्दंड। उ तनी अउरे नैचका रेंग गेलें, आपन के नेह में घेरेकले और घेरायकले। का तोय कहत हिस, कहते टांडेवाल कर खांध पीठ के सहराते एक ठो खोसामैत करेक अंदाज में, तोय एखन छोवा बारिंगे गोइठ ना गोठियाबे, कहे पारलें। टांडेवाल आपन गतर के झटक के धीरे से अलगे करलक, तले चाह लानेक ले कहलक। तखने एक झन आलक। खुदी बाबू के जइसे साँप फेना जोर के फुफकाएर देलक, सुंघिए देलक। जे आए रहे से एक ठो बेस सुंदर, ठठियाल, ठसठसाल, भरल पुरल काया कर जबर जवान छोंड़ा रहे। मिस टांडेवाल का जइन कखन उठ जाए रहे और उ छोंड़ा कर हाथ के धइर के हाँसते कहत रहे, मोय कखन से तोर आसरा देखत हों और तोय हइस कि कतनो कहले कांदले गगाले कहल बेरा नी आबे, एखन तोर बेरा होलक। तनी ठुनकते बात पुरालक, घोषाल बाबू रौरे बैठू, चाह पी के जाब और हाँ केउ आवी तो बैठे ले कहब, कहते हाथ धराधरी होई के टांडेवाल हाँसते भीतरे बटे उ छोंड़ा संगे चइल गेलक। खुदीराम घोषाल बैठल रहें, भीतरे से गोठियाक और हाँसेक सुनात रहे। उनके अब एकदमे बैठेक मन नी रहे, मुदा नी चाह के भी बैठके रहे। एक माझे उ छोंड़ा कर बोली सुनालक कि ई खसुआल बूढ़ा के हेके? केउ मामा पितिया तो ना लागे कि फिर ओहे श्रीवास्तव वाला दर्जा कर कोनो बड़ा बाबू हेके ने? औरे ताना मारते कहलक, ई सा बड़ा बाबू मन आपन के कम सम नी बुझें। अब कोनो हालत में चाहे कोनो कीमत में उ ठिना बैठ रहे खुदी बाबू ले अनसायक तेर रहे। का तेर चाह आलक और उ पी गेलें, कोनो गमे नी पारलक। कोनो तैर उइठ के चुपे मट बाहरे आलें और चटपट मूड़ हेठे करलें और अपन क्वार्टर में ढुकलें और उनके फिर एक धाव खोखी कर रेला अलक और संगे-संगे उके बुझालक जइसे ढेर कफ खखार उनकर पेट पोटा में, करजा फफसा में सगरे भइर जाहे, पसइर जाहे मन गतर काया सगरे। आइज कतना दिन ले उनकर पेटे खाल नी पचे। उनकर बेटी सिमी कलकत्ता में एकले रहेला और हुआं कर गली मन, सड़क मन में गुजरते एकले कॉलेज जाएला। कोर्निस करल बादो उनकर मांग लाल नी करे पाइर हैं खुदी बाबू। उनके याइद होलक थोरे दिन आगे सिमी एक ठो छोंड़ा संगे उनकर ठिन आये रहे। ई बात उ तब जानलक जब सिमी के कलकत्ता घुरेक बेरा स्टेशन पहुँचाए गेलक। तेकर बाद तो उ अउरे उके लेके फिकिर में डूबल रहे। अंगा खोइल के उ कुर्सी में बइठ के सोचे लागलक, गुने लागलक। एक ठो अधियाल बरंडो में सनाय के उ थिराए रहें। ढेर राइत तक निंदाय नी पारलें। उनके बुझालक उनकर पेट एक ठो सरल मकरजाला तैर होए जाहे। कबिराज उनके त्रिफला कर पानी बिहाने बिहान पिएक कहि रहें। उठलें खुदी बाबू और त्रिफला कर बुकनी के भींजेक ले चुका कर पानी में दे देलें। तो दोस्तों, ये था नागपुरी कहानी त्रिफला। तो वीडियो को अंत तक देखने के लिए धन्यवाद और इस तरह का वीडियो पाने के लिए हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें। हम लोग नागपुरी का पूरी तैयारी करवाने वाले हैं। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।